साला की तो फिर भाई नतुन बैग तो पड़ गए क्या देवता की आ पैसा दिसन 5 টাকা বা না পা আমর ইউনিফর্ম জোর কত গেল ইউনিফর্ম জোর কত গেল এ তুই দিছ যা যা একা যা আজি হবুদা আজি দিছ যা দিব কত টু হুস খাবা না যা যা রসেন্দাল মাইলো দে যা आलू का जरा दीदी आइए मारा मारी हो जाए हमारे तो दे जा ये दे जा आलू की हो जा हां की हो एक कुछ नहीं होना पड़ एक कुछ